हाँ। अब चले जाओ तो चले जाही तो दू मुट्ठी माटी दे। माटी देहू, अच्छा। अइसे कहिके लाय रहे हूँ यहाँ। हाँ, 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 मैं नहीं जाऊँ, हाँ। तो कला खराब हो गई, खराब हो का मतलब? हाँ। गाँव मन में जैसे जग जंवारा निकाले उकाले भी जात रहो, सेवा, हाँ। सेवा जस गीत गाय ल गा। अरे जस गीत जात रहे, हाँ। सेवा समिति में घलो रहे। हाँ। अब एक बात यहाँ खेल जंवारा भी। हाँ, खेल जंवारा निकालन। हाँ, खेल जंवारा निकालन। हाँ। हाँ, ओमे मोला बइगा बना दे। अच्छा, बइगा बना। अब मैं जाना, हाँ। कि कोई चीज ला। हाँ। अब कहीं नहीं आए। हाँ। अब मालिक से बिनती भर करना है। हाँ। माँ से। अब चले पूरा बस्ती भर। पूरा बस्ती घुमा। एक ठन दुर्गा माड़े, माड़े। कहाँ माड़े पहली? पहली महावीर में माड़े। महावीर में, हाँ। महावीर ले बाजार एरिया में माड़े। हाँ। 3-4 साल में। हाँ। अउ चैतू हा कि प्रेम बाबू हो, तुंहर मन बर बन जी पपीता नीचे बा, हाँ। करिहा हो। अच्छा। कारी वाला। हाँ, हाँ। अउ वो बनी ताने नहीं दीस, वो इहम दे दीस, किराया में। अच्छा। हाँ। अइसने माने फायदा दीस, देबो अइसे किहिस, नहीं दीस। नहीं दीस। अच्छा। आज के दुनिया उसने तो है भाई, धन के लालच में आदमी दुनिया में रहते हैं। जैसे यहाँ धन के लालच, हाँ। माने देख, कोई भी खड़ा होथे, हाँ। राजा भी खड़ा है, हाँ, गरीब घलो खड़ा है। गरीब भी खड़ा होथे। राजा रंक के हाँ, त राजा ला दुनिया चाहथे, हाँ। रंक ला नहीं चाहे। नहीं चाहे, हाँ। काबर नहीं चाहे? हैं? ओकर पास पूंजी नहीं है। पूंजी नहीं। खाए पिए के रास्ता नहीं है। ये सब चीज है ना जी। हाँ? अच्छा। हाँ। तभी जैसे अभी कोई नाचा वाचा में नहीं जा। नहीं, अब घर बैठ के। हाथ पैर धो। अउ का काम करत रहे? हाथ गोड़ हा भी ठीक रहिथे। हाँ, हाँ। तो बीएसपी में नौकरी। अच्छा, बीएसपी नौकरी रहते हुए भी हाँ, मैं जाऊँ। नाचा में जा। हाँ। तो बीएसपी वाला मन कहीं नहीं कहा? अब बीएसपी वाले काबर के जी? समय लगे, छुट्टी मांग, छुट्टी ले लेन, हाँ। समय लगे तो ड्यूटी चल देन। अच्छा। हाँ, आसपास में होता। हाँ, हाँ। हाँ, आज का टाइम हो तो हमर डोकरी दाई सन कब बिहाव हो रहिस तो? अब वो, यानी पर्रा भांवर हो रहिस होही लइकापन में? हाँ, हाँ, तो वो जानकारी नहीं है ना। जानकारी नहीं। हाँ। बढ़िया रहिस हमर डोकरी दाई। हाँ। अब अभी तो संग छोड़े के साल हो गिस होही? हाँ। तो हमने भगवान घर चल दे का डोकरी दाई? एक झन चल दे, दूसरा बना के फेर ला। अच्छा, दू झन बनाए रहे। हाँ। ऐसे। तो वो हा, माने दू झन का है, अब वो चल दी। हाँ। अब वो बना रही, ओकर बाद में बना के लाए। अच्छा। भाई, जिंदगी ले ऐसे थोड़े इसने पहाबे, हाँ, लइका कौन पहात है? तो पहली बाई, माने पहली दाई आ रहिस, तेकर लइका वइका हो गे रहिस? हाँ, तो ओकर एक लड़की था। लड़की? हाँ, वो उल्लम गे है। उल्लम। ओकर बाद दूसरा बना के लाए ते? दूसरा बना के लाए, तेकर तीन लड़की। हाँ। और दू लड़का। अच्छा। और सबके बर बिहाव हो गे, सबके नाती पंथी आ गे। नाती पंथी सब ये दे। हाँ। पोता भी देख ले, हाँ। भगवान के माध्यम से। अभी बढ़िया खाता भी। हाँ, बस। नाती पंथी चला। हाँ। अच्छा। अब दुख ल बताबो गा, अपन शरीर के, हाँ। इतने भैंसा के मिले, भैंसा ल भारी है। हैं? इंसान ल का भारी है? तभी बने दिखत गा। हाँ, रेंगे क्षमा नहीं हो, तो कमर कनी अब दर्द होथे। हाँ। ये तो बैठे तो बैठे थे, अच्छा। ऐसे पानी पेशाब लगी तब भले जाबो उठ के। ये बात है। और बिहनिया ल खा डरथे? बिहनिया ल मैं खा डरथों, हाँ। आजे नहीं खा। अच्छा। जय जोहार, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत। पहली नाचा म जास त का बनस बा बते हैं? हाँ? नाचा म जास त का बनस? जोकड़ बनत। जोकड़ बनत रहे? अच्छा, अउ परी बने ते मन ह? परी मन परी, अंते अंते ला है। ए, हमर गाँव के रहा कि आन गाँव के? भाई, आन गाँव के। आन गाँव के रहा? वो हमर गाँव, हमर गाँव। अच्छा। लेन तैं एक ठो डायलॉग ला सुना न तो। हाँ, हाँ। ले ना सुना ना गा, अब्बड़ दिन हो गे। नाचा नंदा गे ना गा, तेकर से पूछथों, एक ठन डायलॉग ला मार। अब डायलॉग देख गा, कोई भी चीज के यह होथे ना, हाँ। कलाकारी में खड़ा होवे तो सब कुछ सरस्वती विराजमान। अच्छा। जैसे महाराज ह गद्दी में बैठी ना, हाँ, हाँ। तब ओकर रास्ता ह खुलथे। अच्छा। अब ऐसे थोड़ा बहुत ला इसने बैठ के बता दिया, अलग बात है। हाँ, हाँ। फिर भी नाच के काम अलग है, धर्म के काम अलग है। हाँ। है? नाच से दुनिया संगीत से प्रभाव रहिथे, जे ज्ञान विद्या में सब प्रफुल्लित रहिथे, वही सब आथे। हाँ, वही मन जाथे नाचा म। त कदे कदे ढंग अब्बड़ जाव नाचा म, सबसे ज्यादा तोला मंच कदे याद है? अब हम चारों तरफ घूमे। हाँ, चारों तरफ। तब केवल एकदम धमतरी छोड़, हाँ। धमतरी क्षेत्र में नहीं गए। सबसे ज्यादा माने तुमन ला नाचा म बलायो कोन गाँव रहिस हे? अरे जिहाँ नाचेन तिहाँ आइए जब कुर्सी पार। हाँ, वइसने पूछत हों, जे एकदम तोला मजा आहे वो मंच, एकदम बार बार गे हो गाँव। हाँ, तीन बेर, हाँ। तीन बेर का हे, पाँच सात बेर उहाँ नाचेन। हाँ। दुर्गा मंदिर के अच्छा। मंच में। हाँ। हाँ, वहाँ वाले तो हमन इंतजार थे, हाँ। इसलिए। हाँ। हाँ। अउ नाचा प्रतियोगिता होय कि नहीं होय पहिली जमाना में? होय ना, त हमर जतका नाचा प्रतियोगिता के अभी भी हमर जगह हाँ। यही माड़े सर्टिफिकेट। अच्छा। हाँ। यानी सर्टिफिकेट मिले हे? हाँ, मिले, मिले हे। यहाँ पर हम, हाँ। हाँ। अउ आप मन के कतेक झन रहे नाचा पार्टी में टोटल? 12, 13, 14। अच्छा। अउ कला बजइया मन ह अलग, अउ हाँ, बजइया नीचे अलग, कलाकार, मंच वाले कलाकार अलग रहे। अच्छा। डांसर अलग हे। ऐसे काय था? अउ ऐसे बाजा वाजा वाद्य यंत्र नहीं बजात रहिस? नहीं आत रहिस? नहीं आत। अच्छा, जोकर के काम ऐसे झुमका काम करत रहे, हाँ, झुमका कभी कभी। हाँ। ये तो अभी गांव के रामायण में, हाँ, करत रहे। हाँ, हाँ। दशहरा में करत रहे। अच्छा। तैसे यार, झुमका। अउ अभी तोर जतका टीम रहिस हे, ओमे कोन कोन ह माने हवे कि नहीं हे? अब देख, बड़े जोकड़ मर गे। हाँ, ओकर का नाम रहिस? ओकर नाम ह रामदयाल। अच्छा, हमरे गांव के? रामदयाल ठाकुर। हाँ। कोड़े कसा के रही हे। अच्छा, कोड़े कसा के। अउ? अउ तीसरा नंबर जोकड़, अब मैं तो अपन गांव के, मैं अपन ला बता हाँ, हाँ, हाँ। अउ कॉमेडी में मेरे। हाँ, कॉमेडी काम। हाँ, अउ तीसरा नंबर में एक झन अउ इस कुंवर प्रसाद। अच्छा। हाँ। वो कोन गांव के रहिस हे? वो हा, अरे साले नाम, लोहारा के आगे में हे गा वो गांव। तो संगवारी मन नाचा वाले मन मिले ला आथे त नहीं आए? अभी कोनो नहीं आए। कोनो नहीं आए। सब एकदम बुजुर्ग हो गे। सब बुजुर्ग हो गे। अच्छा। अब कुछ तबला वाले हा, हाँ। आथे कहिथे तबला बजाए बर, हाँ, हाँ। माने छवाए बर। हाँ, हाँ। ये जौरा में। हाँ, लहरी बाजा सेंटर। अच्छा। कोहका के रहिस बजइया? हाँ, हाँ, वो हा खुर्सीपार के। खुर्सीपार के। खुर्सीपार में रहत रहिस हे। हाँ। क्वार्टर में डीएसपी नौकरी रहिस हे। अच्छा। रामाधार पेटी मास्टर रहिस हे। हाँ। अब बेंजो मास्टर हा, वही मेरा एक ठन, वो पूरा ओड़िया हे। हाँ। गजब के बेंजो बजा। अच्छा। वो रहिस हे। हाँ। ऐसे कहीं नहीं जाते। अउ तुंहर घर ले माने अउ बाबू जी मन नाचा जात रहिस हे कि नहीं, तुंहर डहर ले स्टार्ट होइस नाचा पार्टी में? नाचा पार्टी पहली हमर यहाँ मंझले भाई नाचत रहिस। अच्छा। मंझला के बाद मैं नाचे में। अच्छा। अउ वैसे बाबूजी अउ आपके बबा मन नहीं करत रहिस? बाबा मन यानी बाबा ला देखे छे, हाँ। काला बताऊं? बाप ला देखे, अच्छा। बाप ऐसे में नहीं रहिस। यानी नाचा पार्टी तुही मन खड़े करे रहे? हाँ। अच्छा। ऐसे आए। तो तुंहर ऐसे मुखा वाला, एकदम मुख में रहे वाला कोई नाचा पार्टी के डायलॉग? का डायलॉग ला बताऊं? एक आठ वैसे डायलॉग होही जे तोला एकदम याद रहे, बीच बीच में बोलत होबे। वो तो बतावत हे ना, जो भी चीज हे, हाँ। कला में खड़ा होबे ना, हाँ, तब। अरे भाई डांसर आ गे, हाँ। अब वो लोग मोर रोकना हे, हाँ। कैसे गाना हे, कैसे बजाना हे, हाँ। कैसे रोक के ऊपर से बात करना हे, वो रहा हे। अच्छा, आजकल तो वो नाचा पार्टी अब नंदावत जात हे। आता नंदा गे, हाँ। वहाँ तक ठीक हे। हाँ। हम नंदावत हन तो वो नंदावत हे। हाँ। हम देखना नहीं चाहत हन। अच्छा। बात ये हे, आज के दुनिया में बिना कलाकारी, बिना ये, बिना वो शोभा नहीं दे। नहीं दे, हाँ। भले आदमी कुछ भी सोचत हे। अउ तुंहर नाचा पार्टी का नाम रहिस हे? जय दुर्गा नाच पार्टी कोड़े कसा। अच्छा, गुलामी, गुलामी के रही हे तीसरा नंबर जोकर। अउ कोड़े कसा के नाम से चले तुंहर नाचा? हाँ, कोड़े कसा के नाम से चले। अउ आप मन के गुरुजी कोन रहिस हे नाचा पार्टी के? अब गुरु का हे गा, सबसे अब संगीत हो गए, वही हमर गुरु हे, हम लोग को ऐसे नहीं बता। ऐसे कोई नहीं बता। हाँ, अब जैसे ये गाँव में नाचत रहे, हाँ। गाँव में नाचत रहे, तो गाँव में अब ये फूफा रहिस हे, अच्छा। ढेरहा, हाँ। हाँ, तो चल इसे का, अरे कहीं एक आधन मंत्र देने का इसे का, हाँ। अरे कहीं नहीं लगे, कैसे करके निकलता है, जय बजरंग बली कह के निकलता है, अच्छा। बातें हो जाए, तो ले कुछ नहीं है इसी की। अब तो छत्तीसगढ़ी गीत मन घलोक नंदा गे, पुराना गीत लेकिन आज भी दमदार हे, अभी गीत मन दमदार हे। हाँ, अभी के वो सब ददरिया ताय बाबू। हाँ। अभी के ददरिया हे। तो नाती वाती मन ला ददरिया उदरिया सुनास ते नहीं। वाह। अब ये मन अभी बेचारा मन घर में खड़ा होत हे, पैदा होत हे। हाँ। हैं? नाच पेखन ओकर समय हे, त नाच पेखन घलो कराएं, रामायण कराएं। हाँ। मोर काम अइसे रहिस। कभी अइसे पल नहीं आइस हे, जेमे जैसे घर में ककरो तबियत खराब रहे और नाचे म जाना रहे, तो वैसे छोड़ के जात रहे हो? हाँ, देखिए, जैसे दुख सुख पड़ जाए, अरे देख, ये जनानी हा, हाँ। ये एक रही है, ये दे, कचांदुर के। कचांदुर के। ओकर भतीजा के लइका बीत गे, हाँ। तब वो हा साइकिल धर के आ गे नाच में गिस। अच्छा, नाच में। हाँ, मोर ये माँ हा खटिया उतार डरे रहिस। हाँ, हाँ। अब तोला बता। हाँ। जब खटिया उतार डरे रहिस ना, त मैं हा चल देंव, घर में बता भर देंव। हाँ। देख, कोई बात के फिकर मत करो, हाँ। आज माँ हा नहीं मरे, हाँ। रात भर। बड़े सुबह वो हा अंत हो गई। हाँ, वही हुई। वैसने हुई। हाँ। यानी जैसे बताए वापस। हाँ। तो आप ला माने नाचा म तब मैं हा जब वहाँ गे नहीं नाचे, हाँ। त हालिक माँ डहर तैयार रहे। हाँ। फिर का हे गा, ये सब समाचार हा मिलथे ना, घर से कोई दुख रही, हाँ। थोड़ा से फरक पड़थे, काबर नहीं पड़ी? अउ ये दे हमर भतीजा, ये में मंझला भैया के बाबू बीतिस, हाँ। पानी में डूब के। हाँ। हाँ, ओकर बिहान दिन नाच रहा। त दुख रहे तभो नाचा म जाओ। हाँ, वो देख, कलाकारी माने है। कला ला, हाँ। छोड़ना नहीं नहीं है। अच्छा। माँ बाप छूट जाही, हाँ। त माँ बाप और भैया रात भर में थोड़े कर दफना डरही। हाँ, यहू है। हैं? अरे भाई, दफनाही त अब सुबह अब ये आएन, त मैं हा संगवारी मन ल किथों, "चलो यार, अरे माँ जियत होही त एक मुखा दर्शन कर लो।" हाँ। अब चले जाओ त चले जाही त दू मुट्ठी माटी दे। माटी दे, अच्छा। अइसे के लाए रहे हुई है। हाँ। हाँ, आ रही नहीं। अब जैसे, हाँ। अउ जैसे हमन वो चौक में आन नहीं, हाँ। अउ चौक में आन तब पूरा पता चल। अच्छा, फोन लगाई। हाँ, फोन का पूरा पता चल। अच्छा, माने गांव भर फैल गए। हाँ, गांव भर फैल गए। अब जैसे दाई के निधन होइस होही, त आप ला अब्बड़ दुख होय रहिस होही। त काबर कैसे दाई हा अतेक पालन पोषण करे रहिस, हाँ। थन पियाए हे, हाँ। काबर नहीं रही जी? हाँ। अब रह गए सवाल कलाकारी में, हाँ। मजबूर हो जाबे। अच्छा, हाँ, हाँ, मैं नहीं जाऊँ, हाँ। तो कला खराब हो गई, खराब तो हो का गई, मतलब? हाँ। कार्य तो जौन होई सुबह होई। अच्छा। अउ रामलीला में घलोक जात रहे हो? हाँ, तो रामलीला में घलो जात रहे। हाँ, रामलीला में कतेक साल ले गे हो लगातार? अरे, तब नहीं तो 5-7 साल हो गई। अच्छा, रामलीला में भी। हाँ। गाँव मन में जैसे जग जंवारा निकाले उकाले भी जात रहे हो, सेवा, हाँ। सेवा जस गीत गायल गा। अरे, जस गीत जात रहे, हाँ। सेवा समिति में घलो रहे। हाँ। अब एक बात यहाँ खेल जंवारा भी। हाँ, खेल जंवारा निकालन। हाँ, खेल, अच्छा। जंवारा निकालन। हाँ। हाँ, ओमे मोला बैगा बना दे। अच्छा, बैगा बना। अब मैं जाना, हाँ। कि कोई चीज ला। हाँ। अब कहीं नहीं आए। हाँ। अब मालिक से विनती भर करना है। हाँ। माँ से। अब चले पूरा बस्ती भर। पूरा बस्ती घुमाओ हाँ, एक ठन दुर्गा माड़े, माड़े। कहाँ माड़े पहली? पहली महावीर में माड़े। महावीर में, हाँ। महावीर ले बाजार एरिया माड़े। हाँ। 3-4 साल में। हाँ। अउ चैतू हा कि लेन बाबू हो, तुहर मन बर बन जी पपीता नीचे बा, हाँ। करिहो। अच्छा। कार्य ला। हाँ, हाँ। अउ वो बनी ताने नहीं दीस, वो इहम दे दीस, किराया में। अच्छा। हाँ। अइसने माने फायदा दीस, देबो अइसे किहिस, नहीं दीस। नहीं दीस। अच्छा। आज के दुनिया उसने तो है भाई, धन के लालच में आदमी दुनिया मरत है। हैं? जैसे यहाँ धन के लालच, हाँ। माने देख, कोई भी खड़ा होथे, हाँ। राजा भी खड़ा है, हाँ, गरीब घलो खड़ा गरीब भी खड़ा होथे। राजा रंक के ये, हाँ, त राजा ला दुनिया चाहथे, हाँ। रंक ला नहीं चाहे। नहीं चाहे, हाँ। काबर नहीं चाहे? हैं? ओकर पास पूंजी नहीं है। पूंजी नहीं। खाए पिए के रास्ता नहीं है। ये सब चीज है ना जी। हाँ? अच्छा। हाँ। तभी जैसे अभी कोई नाचा वाचा में नहीं जा? नहीं, अब घर बैठे। हाथ पैर धो। अउ का काम करत हाथ गोड़ हा भी ठीक रहिथे। हाँ, हाँ। तो बीएसपी में नौकरी। अच्छा, बीएसपी नौकरी रहते हुए भी हाँ, मैं जाऊँ। नाचा में जा। हाँ। तो बीएसपी वाला मन कहीं नहीं कहा? अब बीएसपी वाले काबर के, समय लगे, छुट्टी मांग, छुट्टी ले लेन, हाँ। समय लगे तो ड्यूटी चल देन। अच्छा। हाँ, आसपास में होता। हाँ, हाँ। हाँ, अतका टाइम हो तो हमर डोकरी दाई सन कब बिहाव हो रहिस तो? अब वो, यानी पर्रा भांवर हो रहिस होही लइकापन में? हाँ, हाँ, तो वो जानकारी नहीं है ना। जानकारी नहीं। हाँ। बढ़िया रहिस हमर डोकरी दाई। हाँ। अब अभी तो संग छोड़े के साल हो गिस होही? हाँ। तो भगवान घर चल दे का डोकरी दाई? एक झन चल दे, दूसरा बना के फेर ला। अच्छा, दू झन बनाए रहे? हाँ। ऐसे। तो वो हा, मने दू झन का है, अब वो चल दी। हाँ। अब वो बना रही, ओकर बाद में बना के लान। अच्छा। भाई, जिंदगी ले ऐसे थोड़े ऐसे नहीं पहाबे, हाँ, लइका कौन पहात है? तो पहली बाई, माने पहली दाई आ रहिस, तेकर लइका वइका हो गे रहिस ना? हाँ, तो ओकर एक लड़की था। लड़की? हाँ, वो उल्लम गे है। उल्लम। ओकर बाद दूसरा बना के लाइस ते? दूसरा बना के लाए, तेकर तीन लड़की। हाँ। और दू लड़का। अच्छा। और सबके बर बिहाव हो गे, सबके नाती पंथी आ गे। नाती पंथी सब ये दे। हाँ। पोता भी देख ले, अलवा जलवा भगवान के माध्यम। अभी बढ़िया खाता पीता। हाँ, बस। नाती पंथी चला। हाँ। अच्छा। अब दुख ल बताबो गा, अपन शरीर के। हाँ। इतने भैंसा के मिले, भैंसा ल भारी है। हाँ? इंसान ल का भारी है? तभी अब बने दिखत गा। हाँ। रेंगे क्षमा नहीं हो, तो कमर कनी अब दर्द होथे। हाँ। ये तो बैठे तो बैठे रही। अच्छा। ऐसे पानी पेशाब लगी तब भले जाबो उठ के। ये बात है। और बिहनिया ल खा डरथे? बिहनिया ल मैं खा डरथँव। हाँ, हाँ। आजे नहीं खा। अच्छा।